डोकरा बिहनिया के मड़ई गे हे, अतिक जान ले डोकरा के दर्शन नइ हे। कस बेटी, तोर बबा ल देखेस का वो? मार टुकुर टुकुर मोबाइल ला देखत हो, नान नान मन नइ देखे बेटी, जवान होबे त देखबे वो गौकिन। ओइसन में तोर आदत बिगड़ जाही मोबाइल कोचके बर गौकिन वो। तोर बबा ल इहाँ आन दे बेटी, मार डोकरा आही त नतनीन बूढ़ी, मार जलेबी ल खाबो गौकिन बेटी। आइए डोकरा आ ना वो। देख, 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 कइसे करथे बाबा। राम राम जी मास्टर। राम राम। मैं बजार गे रहेंव। कइसे हड़बड़ हड़बड़ चलत, पी खा के आत हस का? पी खा के नइ आत हों। हाँ। एक कन सिगरेट जमात हों। सिगरेट, सिगरेट भी मत पिए कर। नइ पियंव। वो भी नशा है। नशा हरे। नशा नाश की जड़ है। नशा नाश की जड़ है। धूम्रपान निषेध। धूम्रपान निषेध। स्वास्थ्य के लिए हानिकारक है। स्वास्थ्य के लिए हानिकारक है। बिल्कुल बंद कर दे। मैं पीबे नइ करंव। बिल्कुल धुआं देथे का ते बंद कर ले। अगरबत्ती होही ते। अच्छा, तो हाथ में घलो इसने जलागत हस का? अरे, ये सिगरेट हे का? हाँ, बंद कर, बंद कर, बंद कर, बिल्कुल मत पी। मैं बंद कर दे। हाँ। चल जा, तोला डोकरी एकदम खोजत हे तोला। डोकरी खोजत हे? एकदम खोजत हे। ले जात हों त। ले जा, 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 जा। हाँ। ये डोकरी। कहाँ हे वो? काकर आँखी नइ दिखे बेटी, रोगही हे त रोगहा हे वो। मार धरे मड़ई में धक्का मारिस हे, गली खोर में धक्का मारत रोगहा मन, सियान साहब रास्ता नइ देखत हे, जात हों मजा ल बताहूँ। अइसे हरा डोकरा, का जवानी लहुट गे का? ते मोर में टकरात रेंगत हस। जवानी लहुट गे कस डोकरी? हाँ। मोर आँखी नइ दिखे, नइ दिखे रे कंकालीन। हाँ। तोर हाथ दिखतिस रे मोर धमेला। हाँ, चश्मा लगा हस पावर वाले तहूँ ले डोकरा। चश्मा लगा हस कर। हाँ, तोर सन टकराए मोर कनिहा धर लिस वो। कनिहा धर लिस? आई हाँ वो। कोन कनिहा धरे हे रे? बता, कोन धरे हे बे डोकरी कनिहा ला? हे, मैं आज मीटिंग सकेलत हों, बता। हे? कोन धरे हे? ते काला खोजत हस डोकरा? वइसन बात नोहे सियान। कइसन बात हे? तोर सन टकराए मोर कनिहा लचक गे वो। हाँ। एक कन मालिश कर देते कथों डोकरा। अच्छा, मोर सन टकराए त कनिहा लचके हे। हाँ। त मालिश करहूँ। अइसा वो? बड़ विचित्र हे डोकरी। कइसे? मोर कनिहा लचकतिस त ते ह मालिश करतेस। हाँ। ते मैं तोरे मालिश करहूँ। अई सुनत हस सियान? हाँ। तोर सेवा ल मैं बजाहूँ। हाँ। मोर सेवा ल ते बजाबे। हाँ। त जिंदगी चलही डोकरा। अच्छा, ते मोर सेवा ल बजाबे। अई त? अउ मैं तोर सेवा ल बजाहूँ। अई हाँ वो। एकर बइठ। अई दिन लगा के लगरबे डोकरा गौकिन। बड़ दिन होगे मार नइ खा हस। अई? आज बइठ जा, महूँ एकर बइठ। मार बड़े जा लौकी ल धरे हस। का तोला मारेच के विचार हे डोकरा? हाँ, मोर मारेच के विचार हे, बइठ एकर। अई देखे बेटी, तोर बाबा जवानी में नइ मारिस हे वो। बुढ़ाप काल में मार बइठा रहा डोकरा गौकिन। देखे बेटी, तोर दाई जवानी में अत्याचार नइ करत रहिस हे। का अत्याचार करत डोकरा? बुढ़ाप काल में ओकर ले दुगुना बाढ़ गे। बने बइठे रबे। अई बइठे वो। आज जमा के रहूँ। बने बइठे हस नहीं वो? अई बइठे बने वो। मोर नतनी ला मार डारते, बिचारी ल दुख पर डाढ़ी ल धर के बइठे रहिते हो। तोर नतनी आघू बइठे त मैं कइसे करंव? कइसे करंव? ये डोकरी। का हे? एक निजा में। हाँ? ए डहन जमाबो, चला बइठ। अई। एक बइठ। एकर बइठा रथस, ओकर बइठा रथस डोकरा। मैं ओकर नइ बइठों। मैं बइठों, इच कर बइठों। तू इच कर बइठबे। अई मैं असल बाप के बेटी बहिनी हूँ। हाँ, हाँ। मैं मार खाए बिना टरों नहीं। हाँ, ये डोकरी असल बाप के बेटी हे, ये मार खाए बिना टरे नहीं। सुन डोकरी, मैं भी असल बाप के नारायण दास हूँ। हाँ? मैं आज तोला जमाए बिना बने बइठे रबे। अई ले बन बइठे वो। बइठे हस नहीं। हाँ। तोला मारे नइ आय का डोकरा? मारे नइ आय कथस। देखत हस, तीन पन होथे हमर जीवन। तीन पन होथे दाई हमर जीवन के। दू पन अइसने निकल गे अउ तीसरइया पन हमर बुढ़ापा म निकल गे। ये लगथे डोकरी ल कहीं मारहूँ। एती आओ। काय वो? ये लाठी ल धर। अई, ये ए लाठी ल धर कथस डोकरा। हाँ। का ए लाठी म झंडा तिरंगा लहराबन वो? झंडा तिरंगा नहीं लहराना हे। त कइसे करबन वो? तोर डोकरा ल दू चार लाठी जमाना। त कइसे अंतरा गोठियाथस सियान? ये दे अपन के आदमी मारत होही वो। मोर से गलती होगे जोड़ी, मोला माफी। खुश रह वो। सुनथस वो? सुना। अई पति परमेश्वर होथे वो। हाँ। अई जेकर पति हे, हाँ। तेकर गति हे कथे सियान। हाँ। भाई लोगन मन अपन के आदमी नहीं मारे डोकरा। नहीं मारे। ये लौठी धर के मोला पाप ला रचवात हवस। हाँ। कस वो? हाँ। ए बाजार गे रहे। हाँ। त तोर साग सब्जी मंगा रहे। हाँ। त का साग सब्जी लानेस वो? साग सब्जी कथस डोकरी। हाँ। मैं तोर बर मस्त वाले गिफ्ट लाहूँ। अई का गिफ्ट हे डोकरा? दिखाओं? मैं जान डरे हँव। हाँ। एसो के देवारी बर लुगरा नी ले रहे डोकरा। हाँ। ये तो मड़ई बर लुगरा लेके लाने हस का वो? हाँ। अई देखा कइसन वाला हे। ए, देख ला। अई, मोला तो लगथे, डबल बिल्ली वाले होही तइसे लगथे, मैं अइसने वाला बने पहिनथों डोकरा। डबल बिल्ली पहिनथस तेला जानथों। हाँ। फेर मैं ए साल के तो मड़ई बर नी। हाँ। तोर बर टिबल बिल्ली वाले ना। अरे टिबल बिल्ली रही डोकरा। देख ना तब। ये दई, झोरा कइसे मार बिस्सर बिस्सर मारत हे दई। बिस्सर बिस्सर। मैं लुगरा होही कहत रहेंव बहिनी हो। रात बिकाल के डोकरा मसरी लाने हो। सगा मन ला खवाबो, कांटा गड़ जाही डोकरा, कइसे करबो? त चप्पल पहिना के खवाबो। बिहनिया कुन कुकरी लाने रहते रही, तेन मन लाने हस मसरी ल ते तेरा, अउ ते हा खवा में ना। का टूटा चप्पल बीन के लाने हवे डोकरा? बीन के नी लाहूँ। हाँ? हाथ सफाई करके लाहूँ। हाथ सफाई चोरा के लाने हस वो? तब? का करत हस? पैसा दे रहते, पैसा कहाँ करे? ते चप्पल ला चोरा के लाने हवस। वाह, ते पैसा दे रहे नी डोकरी। हाँ? तेकर माँ कसम पिक्चर देख के आ गेंव। अरे, दुनिया जवान मन ह पिक्चर ला देखथे यार। ये बुढ़ाथे डोकरा का पिक्चर ला देख के आए कोन जन? बताहूँ त नाचे ल धर लेबे। अई ले न बता महूँ डोकरा। बताओ। अई का पिक्चर हे वो? सुनबे वो? हाँ। त ले सुन। अई ले सुना। ये डोकरी। का ये? ये मोर रोगोबती का लाला बाई। मोर रोगोबती का लाला बाई हो, ये मोला तुमला। मोर रोगोबती का लाला बाई हो, ये मोला तुमला। मोर रोगोबती का लाला बाई हो, ये मोला तुमला। तोला का नी लगे डोकरा? डोकरी? डोकरी करत हस? कद रहन नहीं गेस बे। तोला काहे नी लगे हो? मोर धमेला। का मैं कइसे कइसे डोकरा हवं? का मैं ढेकना तो धोती म चिपक जाहूँ? ते याद कर हस का हो? तो पासू में मैं खड़े हवं। मैं मार भवा फेंकत नहीं, मैं धोती म भवा फेंकत हस? ते कदे डहन होवत होबे सियान? हाँ। एक झन टूरा तेकर एको ठन नी रखत हस धियान। हाँ। सबके लइका स्कूल ले 4 बजे के आगे हो। हाँ। हमर घर लइका घर में नहीं आहे डोकरा। लइका घर में नहीं हे डोकरी? घर में नहीं हे वो। लइका सही में घर में नहीं हे? अरे नहीं हे डोकरा। तब तो आज काम जम जाही ना नाती। ये का काम ला जमा के डोकरा हो? लइका नी रहत, दारू मन कुकरी खाए बर तंग करथस। आन दे लइका ल स्कूल ले बतात हों ना। झन बताबे। ये बताओ के? झन बताबे डोकरी। अई बताओ के डोकरा। तहाँ तो एहे खवाहूँ। का खवाबे? कड़ी मिठाई। कड़ी मिठाई के खा ले तू, चल ले। लइका ल खोज के लान जल्दी से। ले, मैं खोज के लावत हूँ। चल जा। ये सूरज, आ ना बेटा, आ ना रे। देखिए संगवारी हो, आज स्कूल तरफ ही दोस्त मन साथ बहुत टाइम होगे, मोला घर तरफ चलना चाहिए। बाबूजी, तैं यहाँ का करत हस बाबूजी? अरे सूरज, तैं यहाँ का करत हस मैं तो स्कूल से वापस आत हूँ बाबूजी। स्कूल से वापस आत हस? हाँ बाबूजी। चल ना बेटा, तोर महतारी रस्ता देखत हे। हाँ, हाँ, चल। अरे सूरज के माँ। आई? ते हाथ लइका खोजे ल गे रहे डोकरा। हाँ। कहाँ लइका वो? लइका नहीं दिखत हे। आई, हाँ। ये दिया। काए? खिसा ल झाँक। दुनिया चना मुर्रा खिसा म धरथे। बड़े जान लइका खिसा म धरे हो कथा डोकरा। कभू सुर लगा पूछते। आए, कभू सुर लगा गोठियाते। लइका कहाँ डोकरा? लइका पाछू डाहन हवे डोकरी। कैसे बेटा? हाँ, माँ। कैसे अब टाइम लगा रे गा? मोला के माँ, हाँ? आज मैं स्कूल के आखिरी दिन ना माँ, त दोस्त मन साथ बातचीत करत करत कब 5-6 बजे पता नहीं चलिस माँ। जल्दी से ते घर में आ जा कर बेटा। हाँ, माँ। तोला ओको नजर नहीं देखो, मोला अच्छा नहीं लगेगा। माँ, मोर 12वीं के परीक्षा परिणाम आहे माँ, मैं 12वीं में फर्स्ट डिवीजन से पास हूँ माँ, आशीर्वाद दे माँ। खुशी रह बेटा, खुशी रह गा। आशीर्वाद दे बाबूजी। खुश रह सूरज। अई सुनत हस सियान? सुनत हँव। अई मोर लइका डोकरा, मोर लइका वो। हाँ, तोर लइका हे। 12वीं में फर्स्ट, फर्स्ट, फर्स्ट। तोर लइका हे। अई वो। 12वीं में। ओ तोरेच लइका हे। कस डोकरा? सुना। मैं 9 महीना कोख में बोहेंव। हाँ। त मोर लइका नइ होइस का वो? अउ कइसे डोकरी? का कइसे? भुला गेस ओ दिन ला। अई का दिन ला वो? मैं दूधफरा खवाहूँ तेला वो। ये सही। दूनों झन के लोग लइका सियान। हाँ। सूरज हमर आँखी के तारा हे वो। हाँ। अउ ए डोकरी डोकरा के सहारा हे। हाँ। दूनों झन के लोग लइका हे वो। दूनों झन के हरे। होगे माँ, होगे, झगड़ा झन करो। काय बेटा? मोर तो परीक्षा परिणाम आगे माँ। अउ परों दिन मोर संगवारी मन रायपुर कॉलेज करे बर जाथे। मोरो इच्छा कि महूँ आगे के पढ़ाई करतेंव माँ। अई वो बने के बात हे बेटा। हाँ माँ। तैं पढ़ाई लिखाई चिंता झन कर गा। हाँ माँ। तैं जतिक पढ़बे, ततिक पढ़ाहूँ बेटा। हाँ माँ। ना डोकरा। हो। ना सियान। हो। ना वो। हो, हो, हो। डोकरा, डोकरा। एक तो हम गरीब आदमी, हाँ। रोजी मजूरी करके जीता जिनगी ला जियत हन। हाँ। लइका ला कइसे ढंग के पढ़ाबो कइसे सोचत रहे लइका ला कइसे ढंग के पढ़ाबो कइसे डोकरी? तैं चिंता झन कर। कइसे? अभी मोर बाँहा मजबूत हे। हाँ। मैं रोजी मजूरी करहूँ अउ पढ़ाहूँ मोर बाढ़े लइका ला। कइसे? माँ, तुमन का चुप्पे चुप बोलथव माँ? अरे तैं तो हमर घर के स्थिति ला जानत हस बेटा। हाँ माँ। हम गरीब आदमी, तोला कइसे ढंग के पढ़ाबो कइसे सोचत रहेंव बेटा। माँ, अगर घर में पइसा कौड़ी नइ हे ना माँ, त मैं रोजी मजूरी करके अपन जीवन यापन करहूँ माँ। अइसे सोचे हस बेटा? हाँ माँ। अई रोजी मजूरी ला तैं मरते दम तक करबे गा, पढ़ाई लिखाई ला थोड़ी करबे बेटा। हम करजा बोरी करके तोला पढ़ाबो अउ आगे डहन बढ़ाबो बेटा। हाँ माँ। चिंता झन कर गा। हाँ माँ। अई ये डोकरा, हाँ। जा नीचे के दाऊ घर ले। हाँ। बियाज में पइसा निकाल के लानते सियान। हाँ। लइका के पढ़े हो जातिस वो। ले मैं जात हँव। ले जा। हाँ। जल्दी से जा, जल्दी से आ डोकरा। मैं जल्दी से जात हँव, जल्दी से आत हँव। अरे दादा रे, अरे मैं किस में टकरा गया रे? साले खोटा, मैं जब भी आथों तब भी जब आथों। वाह रे खोटा, आज तो तोर टंगिया म काट के रखथों। ए, जमींदार, ते कोन ला खूंटा बोले ते हरे? आई ते हरव जी। ते जानत हस ना बेटा मैं कोन हँव? जानथों दादा। अरे कोन हँव बेटा? दाऊ के फुंसी तास। अरे मोला दाऊ के मुंशी बोलथे बेटा, मुंशी। हाँ, मुंशी। अतका मार मारे मारहूँ चौकीदार। हाँ। ना आगे सूं करबे ना पाछे से पूं। तेरे में इतना बड़ा बड़ा फुंसी हो जाएगा बेटा? नहीं लगे दादा। नहीं लगे? हाँ। सुन चौकीदार। ओए। तू मेरा नाम जानता नहीं। अच्छा। अगर मेरा नाम जान जाएगा ना, हाँ। तो तुरंत इस गांव से भंडारपुर भाग जाएगा। हाँ? मैं भी पावरफुल चौकीदार हूँ। अपन सवेरे पेमेंट लेगा तभे जाएगा। पहले काम ला तो कर, तब पेमेंट के बात करबे। हाँ मुंशी। अरे सुन चौकीदार। ओए। मेरा नाम है मुंशी डी के घोरपड़े। घोरपड़े। मेरे सामने अच्छे अच्छे गिर पड़े। मैं तो ओ कथों गा। मैं तो ओ कथों गा। अरे काय रे? अरे कइसे गिर गे रहे जी? अरे मोला गिर गिर कथस का रे। हाँ? अरे मैं गिरे बिरे नहीं हँव रे बाबू। त मुंशी? ये मेरा बताने का स्टाइल है रे। स्टाइल है जी? हाँ जी। अच्छा है मुंशी। अउ सुन चौकीदार। हाँ? अरे मैं सफर ले आत आत बहुत थक गया हूँ यार। अरे ते मोर बर बैठे कुछ इंतजाम कर, कुछ इंतजाम। हाँ। त तोर बर गोरसी के इंतजाम कर देंव का मुंशी? बात रे। हाँ? अरे मोला कुकरी कुकरा समझथस का रे, गोरसी में बैठारबे। त तहूँ ते कुकरा कस दिखत हस जी। अरे चौकीदार। होय। ये मेरा यूनिफॉर्म का टोपी है रे, टोपी। टोपी है जी। ये मोर बर बैठे बर ते चेयर लगा, चेयर। चेयर? हाँ। ओ चेयर ला मैं घुरवा में फेंक देंव जी। घुरवा में फेंक दे। अरे ते कोन से चेयर के बात करथस रे? ओ आमा वाले। हाँ रे मोर गरीबी रेखा पीला कार्ड। हाँ? मैं तोला चुचरे वाले आमा नहीं केहेंव जी। त जी? अरे बैठे कुर्सी केहेंव बे, कुर्सी बे। अरे लाथों जी। चौकीदार बन गया, कुर्सी तक को नहीं जानता, चुचरे वाले आमा कहता है। बोल मत हो गए। मैं कइसे लागत हँव? अउ मोर मेछा कइसे हे? फेर एक कन सूत गे हे। ए चौकीदार, बात रे चौकीदार, जमीन में बैठने का औकात नहीं चला है, कुर्सी में बैठने। अरे मुंशी। हाँ? मैं कुर्सी चेक करत रहेंव जी। चेक करत रहे? टूटे उटे नहीं हे कहिके। अच्छा, मतलब मोला गिर झन जाय कहिके ते पहले बैठ के देखत रहे। हाँ जी। अरे ठीक है बेटा, कुर्सी लगा। अरे अब काबर हटाए भगवान? अरे मुंशी। हाँ? ये कुर्सी गंदा हो गिस जी। हाँ। तेला मैं साफ करत रहेंव। चौकीदार। हाँ। अरे ये पाछू डहन गंदा हो जातिस तो चल जातिस। हाँ। अब अभी मोर मुड़ी कान फूट जातिस ता। फूटन दे। फूटन दे। बाप को मत समझाया कर रे मुड़ी कान को। नहीं, फोकट का। फोकट का। अरे ठीक से ड्यूटी निभा, अउ तोला ड्यूटी निभाय नइ आय तो कोनो गीत कविता सुना। मोला सब आथे जी। सब आथे? हाँ। अरे का का आथे बेटा? वाह, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, तेलुगु, तेलुगु, फेलगु। वाह रे एलगू तेलगू वाले। अरे छत्तीसगढ़ में बाबू, छत्तीसगढ़ी सुना, छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अउ छत्तीसगढ़ के बाहर के मन पूरा पूरा करिया। त मोला त इहाँ गोरिया गोरिया घलो दिखथे जी। वो सब फेयर एंड लवली कमा लेना जी। अइसे का? ले सुना बेटा। त सुनबे मुंशी। अरे हो। अरे आए ला मुंशी अउ बैठे ला कुर्सी गा। अरे दादा रे, वाह चौकीदार वाह। त कइसे लागिस? बने लागिस। अरे आए ला मुंशी अउ बैठे ला कुर्सी गा। वाह, वाह, वाह। अउ मोला पइसा दे दे मुंशी, दारू के पुरती गा। अरे, या दाऊ ह मोर पइसा दे नइ सकत हे। हाँ? त तोला कते का पिया पुरती पइसा दूँ रे? त तोर गाना सुनात हों नी जी। अरे गाना वाना छोड़। हाँ? अरे दाऊ के आय के बेरा होगे का तो। अरे ड्यूटी निभा बेटा, ड्यूटी निभा। हाँ मुंशी। ये का देखत हव? मोर सामने से सर उठा के देखे के हिम्मत कइसे होथे? जानथव मैं कोन हंव? दाऊ चतुर सिंह कहिथे मोला। चलथंव घर के तरफ, मुंशी अउ चौकीदार रखे हंव। कहाँ चल हे? देखंव। चलथंव घर के तरफ। वाह रे, वाह रे हरामखोर चौकीदार। ये तो अइसे सोत हे बेवकूफ ह, जइसे एकर बाप के घर हे। अरे ये चौकीदार, चौकीदार, हरामखोर हे यार। ओ दाऊ जी। कइसे रे बेवकूफ, इहाँ सोए बर आस तैं? ये का कर सुते रहे हो जी? अरे तैं सोबे तो फेर हमर घर के का हालचाल रही? फेर का करबे दाऊ? हाँ। वो भीतरी वाले ले एक झन ला देखबे ना, ते हमरो आदत हो जाथे जी। अरे बेवकूफ, आदत ला पूरा बिगाड़ के रखे हस हराम। नहीं बिगड़े दाऊ जी। चलथंव, मुंशी के का हालचाल हे? वाह रे, वाह रे मुंशी, घर के पूरा कामकाज, पूरा एकर जिम्मेदारी सौंप के गे। अउ हरामखोर अइसे सोत हे, जइसे एकर बेडरूम हे। हे, उठ ना रे। अरे सोन दे ना रे, रात भर जागे के। चुप रे। सोन दे। कोई ये मारे कहीं तइसे लगथे। हे मुंशी, मुंशी, मुंशी। अरे कोन हे रे दाऊ का ढेला पकड़ा मारत हे? ओ खसवाहा कुकुर ला मारत हे। खसवाहा कुकुर ला मारत हे? हाँ। कस रे खसवाहा कुकुर? यार, कोन आथे, कोन जाथे, भी पता नहीं हे। एक किनिक नींद पर गे दाऊ जी। का नींद परे हे? दाऊ जी। हाँ। नींद परिस तइसे, कोन जनी तइसे। हरामखोर, इहाँ सोए बर आस ते। पर गे, पर गे। मोर घर में तोला ढंग से ड्यूटी करना हे, नहीं करना हे? करना हे दाऊ जी। अगर नहीं करना होही ना, चुपचाप मोर घर से अभी के अभी निकल। चल। निकाल दे दाऊ जी, मुंशी काम ला मैं कर लूँ। कर लेबे चौकीदार। हाँ। दाऊ जी। हाँ। मोला काम ले झन निकालो दाऊ जी। अउ का करो रे? मैं कहाँ हूँ, कहाँ जाऊँ दाऊ जी? मैं का जानों, कहाँ जाबे? तुही मन तो मोर दाई ददा दाऊ जी। हाँ, ये बात हे अकल ठिकाना बेटा। तुही मन तो मोर डौकी लइका दाऊ जी। हरामखोर। अरे दाऊ के सामने में अइसे बात बोलत, तोला शर्म नहीं आय रे बेवकूफ? गलती हो गे दाऊ जी। कहाँ गलती होही? ओसने निकल गे। दोबारा गलती ऐसा नहीं होना चाहिए। नहीं होय। ढंग से ड्यूटी करबे। ओके। तुम तो दोनों के दोनों मोर मूड खराब करके रख देव आज। सूजी लगा, ठीक कर दे। एक तो रायपुर में इसने हलाकान होय हो। अरे। घर में आके फिर वही तमाशा। अरे। बेवकूफो। अरे एक काम कर चौकीदार, मुझसे। ओए दाऊ जी। हमर हवेली में बहुत बहुत दिन हो गे, नाच गाना नहीं होय हे। आज कुछ ना कुछ मुंशी, हाँ। मुजरा हो जाए। ऐसे? हाँ। तब तो काम बन जाही दाऊ जी। ताकि मोरो दिमाग फ्रेश हो जाए। ऐसे? हाँ। अरे ये चौकीदार। ओए। अरे दाऊ का कहाथे बताओं? हाँ। मुजरा हो जाए कहाथे। ऐसे? ओ, तब बुला अपन छमिया मन ला। ये बसंती, आतो, आतो, आतो वो। अउ ये पारो, जल्दी से दाऊ घर आओ अउ चूल्हा में कस के आगी बारो। राम राम दाऊ। राम राम बसंती, राम राम। आई, काबर बुलाय हो दाऊ? अरे तुमन ला एकर बर बलाय हंव। काबर? अरे मोर दिमाग कुछ साफ नहीं लगत हे। आई, साफ नहीं हे? अरे कुछ नाच गाना करके मोर दिमाग फ्रेश करो। हाँ, ए एकर बर बलाय हंव। चल बिजली, करंट आगी लगा दो यार। चल यार। हाँ। बसंती। हाँ, दाऊ। नाच बसंती, नाच। चल बिजली। नाच चौकीदार, नाच। I love you, Basanti. I love you, Basanti. ये कहाँ भगा गे रे? मैं बसंता हूँ रे। बसंता जी। ये चौकीदार। ओए। यार हरामखोर। हाँ? अरे नाच गाना खतम हो गे। हाँ। अउ तुमन, तुम्हर तमाशा चालू हे रे। मोर बचे रिहिस दाऊ जी। वाह। एकरे खंगे रिहिस हे। हवे मुझसे। का दाऊ जी? अरे ये डहर के सब चीज तो हो गे। हाँ। लेकिन हमर हिसाब किताब के का हाल चाल हे रे? हिसाब किताब दाऊ जी? हाँ। अरे सब बढ़िया हे दाऊ जी। अरे कोन कोन पटाय हे करजा? कोन कोन पटाय हे बताओं? हाँ। मैं अभी बतात हँव। दाऊ, इहाँ के सरपंच, ओ हेमंत ठाकुर, हाँ, हाँ। ओ 20,000 लेगे रहिसे चुनाव पारी के। हाँ, हाँ। ओ अभी लान के जमा करिसे। लान के जमा करिसे। अउ बिदारी पंच घलो लेगे रहिसे। हाँ, हाँ। गिलास बाँटहूँ अइसे कहिके। अच्छा। ए श्रीमती देवपति यादव। हाँ, हाँ। वहू अभी जमा करिसे। हाँ, हाँ। अउ सब पैसा आ गे हे दाऊ जी। अरे, करजा ला तो पटाय बर पटा डरे हे। हाँ। लेकिन मोर से मुलाकात करे बर अभी तक के नइ आए हे। सरपंच अभी तक के नइ आए हे। अभी तक के नइ आए हे। ओ व्यवस्था पानी में लगे होही ना। मेन बात का हे? हाँ। अरे, मोर देखे तो ओकर पोटा कांपथे रे। पोटा कांपथे? गाँव के सियान मैं हँव। अइसे? तो सरपंच के औकात मोर जगह बइठे के हे। हाँ, बइठे का हे, का लगे दाऊ? तब हे। माखुर सिंह दाऊ कथे का रे? हाँ। अभी तक के मोर नाम पता नहीं हे हरामखोर। ओसने थे का दाऊ? अरे दाऊ चतुर सिंह कहिथे। चतुर सिंह। अउ नहीं तो का? भोरहा हो गे, अभी माखुर सिंह निकल गे रहिसे। वाह रे बेवकूफ। एक काम कर मुझसे। काय दाऊ जी? अरे मोला रायपुर के आत ले थोड़ा थकान लगिस हे। हव। ये कुछ रुपया ले। हाँ। अउ कोई कर्जादार आ जाही ना, हाँ। ओला दे देबे। अइसे? अरे ये चौकीदार। ओए। अरे मैं ऑफिस में जात रहेंव। हाँ। अरे कोनो कर्जादार रही त बताबे, ठीक हे? हाँ, मुंशी।